भैया देखी कि भोजपुरी इंडस्ट्री में बहुत कुछ मतलब होगा था, आप लोग को पता ना बता। चलिए हम बतावा तनी। आशीष यादव पर आरोप लगावा तनी कि भैया हमार गाना ये उठा के गा दिली, चुरा के गा दिली। तो देखिए एगो आज ये वीडियो में साफा साफी बात मिल जाए सुनने के लिए। तो चला हम बतावा तनी, अगर कोई भी इंडस्ट्री होवे, कोई भी बंदा शुरुआत करेला, मतलब भोजपुरी इंडस्ट्री लेके बोला तनी, तो बताएंगे कुछ नया करेला, सब सोचेला, मगर तुरंत तो ना होला। कोई भी आगे कॉपी करके सीखेला कि ना सीखेला। मतलब तू आइल बड़ा तो मतलब पेटवे में से सीखल बड़ा, हाँ बोला तू सीखले बड़ा, कैसे पेट में से कोई सीखे ना होला। तो भैया बतावा तनी कि आरोप लगावते कि हमार भैया ये वाला गाना उठा के गा दिले, चोरी के गाना रहे। मतलब पूरा ये 3-4 गो हम देखले इंटरव्यू में, माथा दम खराब कर दिले। अब फोन इतना आवता भाई कि भाई कुछ बोली। हम इंटरव्यू में ना गेले रही, हम सोचनी कि जाए मगर हम ना गेले रही कि ना कोई फ़ायदा ना बा। वो ओकरा बोलिए, वो ओकरा बोलिए, ऐसी चली तरी साला भोजपुरी इंडस्ट्री गंदा हो जाए, दम गंदा हो जाए। हमू गाना गावा तनी ना कि ना, मगर तू लोग बा ना 3-4 गो हम देखा तनी, नाम ना बता मगर समझिए 3-4 गो बनी ना भोजपुरी इंडस्ट्री गंदा कर देवा तुम लोग। अब ज़्यादा तो मतलब हाईलाइट है ना, एक आध गो गाना का वायरल हो जाला, मतलब तुरंते मतलब समझ ले अपना आपका स्टार, समझ ला। तो भाई बहुत ऊँचा अगर पंख हो गए ना, तो पंख तनी संभाल के रखल जा, काहे कि पंख काटे में देर भी ना लगेला।